वेळेला पाणी प्यायचं। केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा। पळीभर पाणी हातावरून सरळ हाताने खाली सोडा सोडा। गोविंदाय नमः। आता हात जोडा सर्वजण। विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। श्री कृष्ण परमात्मने नमो नमः। उजव्या हातावर पळीभर पाणी धरून ठेवा। यजमान पत्नीने फक्त त्यांच्या हाताला हात लावायचा आहे। ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः सर्वेषां प्राणायामे विनियोगः। हातातलं पाणी सरळ हाताने खाली सोडा। ओम भूरोम भुवः ओम स्वः ओम महः ओम